रायगढ़ शहर ले महज कुछ किलोमीटर की दूरी ग्राम कोड़ातरई में प्रतिवर्ष जैसे ए दारी घलव महालक्ष्मी पूजन के आयोजन ला महिला समूह संगठन के द्वारा म किया जात हे, जहां आज 18 दिसंबर के दिन में महिला कलशधारी मन के भीड़ हर एक हुजूम बन के महिला मन के साथ में पंडाल में उपस्थित होइस हे, जहां महालक्ष्मी पूजन के आयोजन हर गांव सहित आसपास के दर्जनों गांव में एक सराहनीय योगदान हर घलो बने हे, जहां कोड़ातरई महालक्ष्मी समिति के सार्थक प्रयास हर आज निरंतर 11 वर्ष गांव के प्रति म उत्साहित घलो नजर आत हे, जहां महालक्ष्मी पूजन के आयोजन ला विधिवत रंगारंग कार्यक्रम के साथ में आयोजन ला किए जात हे, जहां 18 दिसंबर से 22 दिसंबर तक अन्य रंगारंग कार्यक्रम सहित पूजन पाठ, कलश यात्रा अउ हवन, प्रसाद वितरण, महाभंडारा के आयोजन ल घलो किए जाही, जहां आज आप मन देखत ह कि महिला मन के भारी हुजूम के साथ में कलश यात्रा में अब जन सैलाब के रूप में उमड़ पड़े हे, जहां ग्राम कोड़ातरई के आसपास क्षेत्र के दर्जनों गांव के हजारों महिला मन कलश यात्रा में शामिल होकर के पुण्य भागी ला घलो बनत दिखाई देवत हे, जहां महिला समूह संगठन ग्राम कोड़ातरई महालक्ष्मी समूह के आज सराहनीय पहल योगदान हर कोड़ातरई में घलो 11 वर्ष के रूप में देखा जात हे, जहां हजारों के भीड़, हजारों के हुजूम हर आज महिला कलशधारी के रूप में ग्राम कोड़ातरई में गांव गली में विचरण होकर के कलश यात्रा में पानी भरे बर निकले हे, जहां गांव के आज प्रति उत्साहित घलो नजर आत हे, जहां कोड़ातरई रायगढ़ से कुछ किलोमीटर के दूरी ग्राम कोड़ातरई में महालक्ष्मी पूजन के आयोजन हर आज 11 वर्ष के प्रति म सराहनीय भूमिका में ग्राम कोड़ातरई में नजर आत हे, जहां आप मन देख सकत ह कि महिला कलशधारी मन एक विशाल भीड़ के साथ में, हजारों के भीड़ के साथ में कलश यात्रा में शामिल होइन हे, जहां आज 18 दिसंबर के दिन में कलश यात्रा कर रात्रि भजन संध्या सहित अन्य कार्यक्रम ल समावेश किया गिस हे, जहां कलश यात्रा, मूर्ति पूजन, हवन एवं विधिवत कार्यक्रम ल समावेश किया गिस हे, जहां ग्राम के महालक्ष्मी समूह के आयोजन हर आज आसपास क्षेत्र में सराहनीय भूमिका में दिखाई देत हे, जहां 18 दिसंबर से लेकर के 22 दिसंबर तक महालक्ष्मी पूजन कार्यक्रम के आयोजन हर सराहनीय योगदान हे, जहां रंगारंग कार्यक्रम सहित विविधत पूजन, हवन पाठ आदि ला समावेश करके गांव में परोसे जाही, जहां आप मन देख सकत ह आज कलश यात्रा के भारी भीड़। तो आप मन बने रहा हमर साथ में, छत्तीसगढ़िया 24 घंटा के साथ में।